राम राम सा, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों। देखो दोस्तों, कदेई कोई ओहदो प्राप्त हो जावे, कदेई कोई बड़ो स्थान प्राप्त हो जावे, योग्यता प्राप्त हो जावे, तो उणो कदी दुरुपयोग नी करणो और उणो कदी घमंड नी करणो चाहिए। दोस्तों, इण आधार माते आ एक साधु रे दो जन्मों री बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। देखो, कने धन संपत्ति भले किती आ जावे नी, हाँ, तो मिनख ने कदी उणो अभिमान नी करणो, अरे। अहंकार नी करणो, घमंड कदी नी करणो, क्योंकि आ तो फिर करती सोयो है। अरे। एन आप जाणो भगवान रे दियोड़ी सी जकी चीज प्रकृति हूँ प्राप्त होड़ी है, हवे। उण माते तो कदी अभिमान करणो ही नी। अरे। क्योंकि प्रकृति दी है तो वा पासी ले भी सके। अब एक कोई राजा हा। अरे। राजा बहुत बड़ा दानी हा। हवे। यानी दानी किणने के? दान। धर्म पुण्य करता, वे पुण्य रो काम करता, वे बहुत बड़ा दानी राजा हा। अरे। अब राजा रे दरबार रे मो दान लेवण वास्ते तो कई साधु स्वामी भी आवे उठे, कई गरीब आवे और कई आपरो पेट पालणे वास्ते वे ओई ध्यान राखे कि भाई राजा करो बांटे न करो मैं लेवणे जाऊं। अरे। अब राजा रे दरबार रे मो कई एक बेगो आवे न हेंगू आगे आवे रो, एन थोड़ो होशियार वे जको तो राजा कने आन आपरे एक मोर, दो मोर, तीन मोर लेन जातो रे। अरे। और कोई गरीब है जको नी बोल सके, हाँ। उणने होकीजे न बोलतो लाज मरतो वे, तो वो लारे ऊबो रे, कदी कदी उणने खाली हाथ ही पासो जावणो पड़े, घरे जावणो पड़े। एक आपणे बूढ़ियों री कहावत है, हाँ। बोले जको रा बूंबड़ा बटे। कई कहावत है? बोले जको रा बूंबड़ा बटे। अरे। यानी बोले जको रा खेल है, बोले जको रा बूंबड़ा बटे। यानी वोरो है जको हाव मोळी वस्तु है तो बोल न वो बेच दे। अरे। नी तो नी बोले तो वो हकरी बदाम पिस्ता लेन बैठ रहती, बोले बैठो रे बिके कोनी। अरे। अबे जका दान लेवणे आवे, होशियार वे जका तो आगे जाता रे। अरे। बोने मिल जावे। और गरीब व्यक्ति वे न वे बेचारा बोले कोनी, लारे ऊबा रे। एन थोड़ी जेज हूँ राजा रे टाइम पूरो वे न के साहब आज समय पूरो हो गयो, काले फिर आजो। अरे। अब एक टाइम री बात है। हवे। एक कोई गरीब परिवार रे मऊं सदस्य, एक गरीब व्यक्ति हो। अरे। जिनी उम्र ही 50-55 साल री अवस्था है। हवे। 50-55 साल री अवस्था ही, वो आदमी बूढ़ो हो, उणने परिवार रे मो एक स्त्री ने वो दो जणा हा। हवे। स्त्री तो राजा रे दरबार बारले पाए बैठी। अरे। एन वो गरीब आदमी हो जको दान लेवण वास्ते राजा रे दरबार में आयो। अब होशियार मिनख हा। अरे। जका तो फटाफट राजा रे हामे हाजिर हो गया क्या परा। अरे। वो है जको कई है कि थोड़ो कमजोर मिनख हो। अरे। लारे ऊबो रियो अन जड़े उणने टाइम पूरी होगी। उठे एक साधु भी दान दक्षिणा लेवण वास्ते आवे। अरे। अब वो एक दिन उण साधु खाली हाथे बारे जावतो देख्यो, उणने कह्यो, अरे भाई, थने दान मिल्यो? कह्यो, महाराज, दान को मिल्यो, मारो नंबर आयो जड़े टाइम पूरो हो गयो। पूरो हो गयो। ठीक है, काले थोड़ो वेगो आजे। अरे। थने दान मिल जाए। अब दूजोड़े दिन वो वेगो तो आयो, पण कई उतावळा पड़्या जका धक्का देन उणो आगे गया। आगे निकल गया। एन वो है जको आदमी लारे रह गयो। अरे। महात्मा लारे ऊबा ऊबा देखे। हवे। ओ, अठे तो भाई थोड़ो मजबूत रहणो पड़े। हाँ। धक्को देन धके निकलो तो धके निकल दे। अरे। और हेणा हेणा ऊबा रिया तो अठे आपों ने कोई भाव पूछे को नहीं। महात्मा देखता रिया, देखता रिया, जड़ राजा रे वो 1.25 घंटो दान देणे रो। पूरो। 1.25 घंटे में वो तो राजा दोंद देख को। अरे। अब वो 1.25 घंटो राजा दोंद दियो, समय पूरो होयो, उण गरीब आदमी रे दोंद आज ही हाथ आयो को नहीं। नहीं। वो है जको निराश होन बाहर निकलियो, महात्मा आडा फरिया। अन महात्मा उणने पूछ्यो, भाई, आज थाने दान मिलियो को? अबे। कयो महाराज, को मिलियो दान। तो आप कमाई बीजी कोई धंधो वगैरह? के धंधो कई करो, भगवान नैनो नेत्रो कई दियो कोनी, धिया पोता कई दिया कोनी। अरे। और अण चिंता रे मों म्हे तो दो जणे डूब गया। अरे। काम कोई वे तो ही मने ये लागे कोनी। लागे कोनी। महात्मा ने दया आई और महात्मा आपरे उण तपस्या रे बळ ऊं कह दियो कि जाओ, थारे नवें महीने घरे थाली बाज जाई। अरे। थारे घरे नैनो नेत्रो होई, अन कोई बात री कमी रहे को नहीं। अब महात्मा आशीर्वाद तो दे दियो, पण अबे जको जन्म ले जणो ठा पड़े। अरे। उणे मन रे मों यूं बात विचार करे न सीधो जको महात्मा रे आशीर्वाद दियो जणो मन रे मों खुशी हुई, राजी हुया। अरे। सीधो वो आदमी आपरे घरे गयो। अरे। घरे जान आपरे पत्नी ने सारी बात बताई। अरे। कह्यो, आज मने महात्मा मिलिया। अबे। और महात्मा मने पुत्र होणे रो आशीर्वाद दियो कि थारे घरे नवें महीने थाली बाजी, सोनरो होई, थारे है जको घर रे मों फायदो होई। अरे। अब है जको बा गरीब स्त्री भाई मन रे मों नेसो कियो, भाई महात्मा कहवे जणो अपणे बोल झूठा वे कोनी। जावे कोनी। महात्मा रा बोल तो हासा हुई। अरे। अब दोई भगवान री माला फेरे न बे जो घर में धंधो करे न बारे होळे होळे धंधो ही लागे। अरे। अड़ने महात्मा विचार देख्यो कि जन्म लेवां तो आपे आप जान उठे जन्म लेवां। अरे। इता गरीब बूढ़ा माइत है, म्हारी अवस्था खासी होगी, मैं सेवा करूं जका रो म्हारे कनूं बे सेवा करावे नहीं। अरे। आपे यूं करो, बोरे घरे जन्म लेवो, अन बोरे घरे जन्म लेन पछे आपे सेवा करो। अरे। महात्मा है जको कई कीनो, आपरे सतू खोळिये ने छोड़ दियो। अरे। सतू खोळियो तो छोड़ दियो, पण किणी घरे जन्म लेणो कोई हाथ री बात है? अबे। ने हाथ री बात वे तो मनख जसे जणो आपरो खोळियो छोड़ पो धगले घरे जन्म लेरो। अरे। पर किणी हाथ में नहीं है, प्रकृति जटे जन्म देवे, उण जगह जन्म मिले। नहीं तो नहीं है जको जन्म मन जोणियो मिले को। अरे। महात्मा आपरो शरीर त्याग दियो, खोळियो त्याग सीधा भगवान रे दरीखाने गया। अरे। और उठे जको भगवान रे दरीखाने हिसाब किताब when पूछ्यो, अरे महात्मा, थारो तो टाइम हो, तो समय पहला खोळियो छोड़ क्यों आया? अरे। जणो महात्मा सारी बात भगवान ने बताई, हे प्रभु, मृत्यु लोक रे में गरीब परिवार है, उणने मैं घरे है जको बालक होणे रो मैं आशीर्वाद दे दियो। अरे। तो महात्मा ने भगवान कह्यो, भाई, उणी मनोकामना पूरी हुई, आप है जको आशीर्वाद दे दियो तो आपरी जबान फली, अन वण घरे बालक जरूर जन्म ले। अरे। कह्यो भगवान, बालक जन्म ले, पण उणे घरे जन्म मैं खुद लेणो चाहूँ। अरे। बीजो नहीं, मैं खुद जन्म लेऊँ, मैं उण बूढ़े माईतों री सेवा करूँ और वण दीन दुखियों ने मैं देख्या, अन वो कितो गरीब आदमी उठे दान लेवण वास्ते आवे। अरे। अन राजा सबों ने दान देवे, अन उणो नंबर आवे जेड़े, वो दान रो समय पूरो हो जावे। अबे। तो वो किता दिन व्यक्ति गोता खाई, मने बताओ, किता दिन उणने गोता खाणा पड़ी, अन आखिर रे मोय जको उणने दान तो मिले है कोनी। अरे। तो मैं उणने आपरे भरोसे घरे बालक जन्म लेणे रो आशीर्वाद दे दियो, ने मने थे उठे मेलो तो मैं उणने घरे जन्म लेऊँ। अरे। तो भगवान महाराज महात्मा ने कह्यो, महात्मा, आप है जको जान उठे जन्म ले सको, महात्मा री आत्मा ने कह्यो। अरे। अड़ने 9 महीना पूरा होया, महात्मा उणी गरीब रे घरे बालक वाण जन्म ले लियो। लियो। अबे जको वो गरीब हो, पण एक बार बालक घरे जन्म लियो, जणो माल मोटियार हो गयो। अरे। उणने शरीर में जोश वापरियो, अन रूं रूं वो जो खिलण ढूको। अरे। तो अब है जको मैं कठे कितो ही भारी धंधो, बोरियो नोकणी हुई तो मैं नोकन म्हारे जको धंधो कर ले। अरे। हुआ भाई यूं कर, वे जको उण महात्मा उठे जन्म लियो आपरे बालक रूप में। हाँ। अन आपरे बालक रो है जको लाड लड़ावे। अरे। अन अच्छो है जको बालक ने सीख देवे, अन बालक ने खेलावे, अन उठे बड़ो करे। अरे। अब बड़ो करते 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 जको आप जणो 10-11 साल रो वो बालक हुओ। अरे। 11 साल रो बालक हुओ और बालक रे पिताजी है जो खत्म हो गया। अब नैनो टाबर वे, वो एक कोरे कागज रे बराबर वे। उणने जेड़ो माहौल दिखाओ, जेड़ो उणने जको हिकाओ, उणने हामे हाथे जेड़ो व्यवहार करो, वेड़ो ही वो हामे पासो आपणे हाथे व्यवहार करे। अरे। इणरो कारण है जेड़ो बालक देखी नी, हाँ, जेड़ो ही पासो हामे व्यवहार करे। अब जिण समय में उण बालक री पिताजी गया, माताजी है जको पिताजी रा वस्त्र परा ले अंतिम संस्कार कर दियो, बाकी वस्त्र हा नी, हाँ। बे धोती न साफो न खमेस न जका होट परा अलबारी में मेल दिया। अरे। और उण वस्त्र ने रोज देखे न हात बार बा स्त्री प्रणाम करे। अरे। अब प्रणाम करते देख्या, ओ जको लड़को रोज देखे के म्हारे पिताजी रा वस्त्र है, अन म्हारी माता रोज प्रणाम करे। अरे। और इण वस्त्र रो कितो सम्मान करे, कितो एक समय इण घर में गरीबी ही, दुख हो। अरे। पर मैं जन्म लेणो इण घर में दुख दाळदर जो है दूर वेग्यो। अरे। अब यूं करते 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 लड़को वो 16-17 साल रो होयो। अरे। अब वो 16-17 साल रो लड़को होयो, अड़ने जको नी माँ एक समय बीमार पड़ गई। अरे। माँ बीमार पड़ी जणो माँ रे जको पग दबावे, माँ री सेवा करे, माँ ने पाणी पावे, भोजन जिमावे। अरे। पर जिण समय पूरो हो जावे नी। अरे। पछे चाहे कुछ भी करो, उणने रोक नहीं सको, उणरो तो जको प्राण निकलणो ही छे। अरे। अब वो माँ री सेवा करे, माँ रो अंत समय आयो, अन माँ कह्यो, बेटा, अब तो मैं तो है जको जाती रहूं, मने तो मरणो पड़ी। उण टेम रे में उण लड़के माँ ने कह्यो, माँ, म्हारे वास्ते कईं सीख। अरे। आपरी कईं सीख म्हारे वास्ते वे तो बोलो। जणो कह्यो, बेटा, थारे वास्ते आ ई सीख है। अवे। कमान खाजे, कदी फुकट रो मत खाजे। अवे। चाहे कुछ भी हो जावे तो ये हमेशा कमान खाजे। क्योंकि जे थे फोगट रो खा लियो, अवे। तो पूर्व जन्म री कोई महागरी माला फेरोड़ी हुई नी, अरे। उणने माथे पाणी फिर जाई। जाई। अण करते कमान खावणो हमेशा, किणी दूजे रे भरोसे नहीं रहणो। अरे। खुद री कमाई कर अन पसे जको जीमणो चाहिए। अरे। इतनी भलामण परी दे, माँ रा तो प्राण निकल गया। अब उण लड़के री माता गी, लड़के जको माता रो अंतिम संस्कार कियो, सब विधि पूर्वक। अरे। अन उणने बाद रे मो कईं कीनो। उणने बाद रे मो उण कईं कीनो के आपरी माँ रा जका कपड़ा हा नी। अरे। माँ वस्त्र पहनती वे वस्त्र धो परा न आसा कर न हवाड़ उणने जको पिताजी वस्त्र जोड़े मेल दिया। अरे। बे वस्त्र मेल दिया, रोज है जको कपड़ों ने अगरबत्ती करे। अबे। अगरबत्ती करे तो उण कपड़ों ने बारंबार नमस्कार परो कर, पछे कपड़ों ने पाछा अलबारी में मेल दे। अरे। 4 महीना, 6 महीना तो वो आपरे घरे रियो, पण घरे तो घरे में गरीबी आई री। अरे। धंधे रे वास्ते तो हमें बाहर जाणो पड़ी। हाँ। घरे बैठो तो अपने धके कोनी। अरे। अब वो लड़को कईं है कि आपरे धंधे रे वास्ते उठो घरूं रवाना होयो। अरे। अन वो मोटो पोटको है जको हाथे ले लियो। ले लियो। अन उण पोटके रे मो कईं हा, आपरे माताजी रा, पिताजी रा कपड़ा, अन आपरा कपड़ा मो घाल रवाना होयो। अरे। अब वो बेवते, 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 बेवते आगे, आगे बुओ जावे है। अरे। अन जावतो, जावतो, जावतो एक बहुत बड़ो उजनी जैड़ी नगरी। अरे। बहुत बड़ो शहर। उण शहर रे मो एक करोड़ी देश नाम करने कोई सेठ है जको आपरो व्यापार चलावे। अरे। अब उण सेठ जी रे कने जान प्रणाम करन कहे, हेठो, धंधे लागणो है। अरे। हेठो कहे, भाई धंधे लागणो है तो धंधे लगा दे, पढ़ाई लिखाई के घणी करी है। थे भला हो नी, जको काम मैं कर दे। अरे। अब वो लड़को उठे बैठो है, कहे, हुआ धंधे थने लगा दे, पढ़ाई करी है तो कोई छोटो मोटो धंधो, भला हो, उण धंधे ने थे बढ़िया तरह हूँ काम कियो। अरे। आज भी देखो, कोई भी आप कने आगे नौकरी करने जाओ, धंधो करने जाओ, अरे। जणो वो हेंगू पहला भारी काम नी हूंपे, वो हळको काम हूंपी, भाई ओ काम करी तू पछे एणु भारी ने काम पड़ाओ। अरे। अन धगले री अगर काम करने रो मन नी होवे या उणने करणो नी आवे या दिमाग ओछो हाले तो वो काम नी होवे, धगले रो दिल टूटी और काम हो करणो। अरे। हेठो कह्यो, भाई थू यूं कर, रोटी बीजी जीम ले, पछे जको तने कोई काम पड़ाओ। अबे। कह्यो, हेठ जी, रोटी तो मैं कमाए बिना तो जीमू कोनी। जीमू कोनी। पहला तो मैं मारो धंधो करूं। अरे। उणने बाद में मैं रोटी जीमू। आजकल तो लोग कईं है कि समय निकले जको नपेरो। हेठ माथे नी वे तो हूता जका नपेरा। अरे। है नी, काम करणो कोई नी सावे, हेंगो री फोगट रो खावणो। सब मन में आ ई विचार करे के आपणे फोगट रो मिल जाए। अरे फोगट रो मिल जाए, कुछ दिन तो कमान थे मिनखों रो खा लेवो, पण आखिर रे मो पसे फोड़ा पड़ी। अरे। क्योंकि मेहनत कियोड़ी नी हुई, जिणो पसे मेहनत बिल्कुल वे कोनी। अबे हेठों ने कहे, हेठों पहला तो धंधे लागूं, धंधो करूं, पसे मैं रोटी खाऊं, पहला मैं रोटी खाऊं कोनी। खाऊं। हेठों है जको बोरियो पड़ी बाजरी री। अब काम तो भारी हो। अरे। पर है जको काम री क्वालिटी हल्की। क्वालिटी किने के? क्वालिटी हल्की मतलब उणे में कोई इती जाण वेदी नी। अरे। बोरियो नोखणी, उठे जोर रो काम है, टल रो काम है, इती जाण वेदी नी है। काम तो घणो ही, वजन तो घणो ही हो। अरे। पण है जको धंधो घणो ही तो यो क्वालिटी आलो हो कोनी। के 10 बोरी फोर दे। के ठीक है सा, मैं बोरी फोर दे। अबे। ओ हम यो बोरियो ऊभी कर कर 10 बोरियो फोर दियो, हेठो कहे उठे मेल दी। अरे। हमें थे कहो तो रोटी जीम। हेठो है जको रोटी भी जिमाई ने हेठो देख्यो तो धंधो किए बिना तो रोटी को खावे, तो है तो कोई सत्यवादी मिनख। अरे। हेठो है जो के थारो सामान है जो यूं मेल दे। के मैं रेवण ने तो कमरो वगैरह, के कमरो वगैरह थने दे देऊं। तो दे दो मने जो मो सामान मैं मेल देऊं। अरे। हेठो आपरे वो सामान मेलने वास्ते एक कमरो दे दियो। एन उण लड़के है जको मो आपरो सामान मेल दियो। अरे। सामान परो मेल उठे हेठो ने के हेठो लो भळो कहीं काम करो। अब अने हेठ जो केड़ो काम भळावे, बोरियो फोड़नी एड़ो काम भळावे। अरे। वो बोरियो अच्छी तरह होंगे, शाम वे तो बढ़िया काम करे, आवते ही काम लागे, शाम वे एकदम टकाटक बिना भळाए काम कर ले। अरे। एक बूढ़ियों री कहावत है कि वगर भळाए करे जको कुण वे? भगवान। अरे। वगर भळायो करे जको भगवान, भळायो करे जको वे इंसान। अरे। एन भळायो ही नी करे, वो कुण वे? गधो। उणे कही के? गधो। गधो। भळायो ही नी करे जको गधे बराबर वे। अरे। अब हेठों रे काम में जको रोज एकदम टकाटक कदी भळावणो तो पड़े ही नी। अरे। हेठ यूं देखे कि आ चीज बिखरमी पड़ी है, दन 5-7 दिन यार, वो माथे माथे फरे, एड़ी तो कदी विचार ही नी आयो। अरे। हेठ सुबह कोई चीज देखे कि आ चीज अठे पड़ी है, सोमरा देखे तो एकदम टकाटक रखोड़ी। मतलब भळावणो तो कोई काम पड़े नी, उणे अपने आप हुजे कि आ चीज है जको अठे कचरो पड़्यो है, हमें जोवे का आप ही करे ठीक रहे, जेड़े तो वो यूं बाहर फिरना जेड़े तो कचरो ढई नी। अबे। मतलब उणे यूं भगवान जेड़ो वो नौकर मिल्यो। पूर्व जन्म में वो साधु हो, एन जन्म चेंज कियो तो उणे माँ रे बाप रे वसना रे माथे हाले। अरे। अब वो लड़को है जो यूं करते करते हेठों ने धंधो ये लागो जिणोने आप जणो सामान तोलने वास्ते राख्यो। अरे। बीजोड़ा नौकर सामान तो तोलता, पण उणी जगह उणे राख्यो। तो बड़ी अच्छी तरह वो सामान तोले, नी तो ग्राहक रे घाटो आवण दे, नी सेठ रे घाटो आवण दे। घाटो आवण दे। महीने भर उठे राख्यो, सोम वेन आप कमरे में जावे। अरे। एन बेपार रा वे जणो भळे कमरे में जावे, कमरे में 15-20 मिनट आवे कोनी, कमरे में पासो बारे आवे। अरे। एन होळे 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 जको 6 महीने बाद में गल्ले माथे बैठावणो शुरू कर दियो। वो गल्ले माथे बैठे जणो इतो मतलब सेठों रे हिसाब टंच राखे। सेठों उणी किती कई भी प्रकार री परीक्षा करी। अरे। कई रुपया रा निशान किया, कई रुपया पगों में नोख्या, कई प्रकार रा निशान किया, पण हर बात रे माथे खरो उतरियो। कोई प्रकार हुआ जको उणे जको कोई दूनो लियो ही नी कदी। अरे। क्योंकि उणे पराई चीज तो धूड़ बराबर हमजी। और महात्मा राजू राम जी महाराज आपरे भजन में कहे, अरे। कि पर धन धूड़ कर जाणा, पर तिरिया ने मात कर मानो, एड़ी एड़ी रहणी रेला, थारो जन्म सफल जद वेला। अरे गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। हकरी रहणी में रहो, एन माँ बाप रे वसनों में हालो, तो कदी जिंदगी रे मो फोड़ा पड़ने रो तो सवाल ही है कोनी। अरे। वाह भाई, गल्ले माथे बेवण ढूको ने हाथे उठे बे नौकरी करता ने। अबे। बने ईर्ष्या होवण ढूकी। अपणा पता हमें कट जाई। अरे। क्योंकि वो तो होळे होळे बोरियो नोखी 2-4 दिन, 6 दिन, 15 दिन पसे सामान तोले ना, मैं आज तो गल्ले माथे बैठो है। अरे। हैं? अणे कीकर भी का नटो बाहर काढो। अरे। पर कोई गलती करे तो आगे पासी करो, बिना गलती ने आगे पासी करो तो करो कीकर? अबे। अबे जको बे ईर्ष्या करण ढूका, मिनख दूजे री ईर्ष्या करे नी। अबे। खुद रो सेहरो काळो पड़्या करे। बीजे री ईर्ष्या करणे हूँ खुद रो सेहरो काळो पड़े, एन खुद ने जको आप मो जको गलत फीलिंग होण ढूके, एन उणो मन कहणो नी माने, हिये नी लागे कोई काम, हमेशा उणे जको दिमाग भटकतो रेवे। अरे। वे उणो ईर्ष्या करण ढूका और खुद रे काम रे मो होळे होळे भटकण ढूक गया। हवे। हेठों लागो रे, ए तो काम इयो की करे, हैंग नींड ही करे, तो ओ काम तो आपरो बढ़िया करे। हवे। बढ़िया काम करण को इन्होंने एक जवाबदारी दीनी, 8-10 नौकर जो और माथे देख रेख राखणी थाने। अरे। देख रेख राखणी, कुण कितो काम करे, कुण है जको दिन री बातों करे, कुण आराम हल्लो करे, उणे बारे में सब लिख मने दे दे। अरे। ओ है जको हमें खावे जिनी बाजरी, उठावे उनी हाजरी। हाजरी। हेठों रे घरे धंधो करे तो हेठों रे तो काम करणो पड़े, कहणो कहे जो कोई। अरे। पण वो किनी कह नी भी थूं वो धंधो करे क्यों कोनी? ओ स्टैंड अठे पड़ियो है जको अठे थे फोड़न हावळ क्यों नी मेल्यो? ओ तो कसरो पड़ियो जको थे सुगंध बारे क्यों नी नोक्यो? ओ अठे खूणे में कसरो पड़ियो जको थे बारे क्यों नी नोक्यो? कह नी। वो आपरे काम नी करतो देखे, झट दे नाम लिख दे, उठे गल्ला रे माथे मेल परो न आपरे सोम रे कमरे में जातो रहे। अरे। दिन रा तीन टाइम कमरे में जावे, सुबह आधो घंटो ऊभो रहे, दिन रा जो भळे जावे आधो घंटो, मों दरवाजो बंद कर दे, आधे घंटे ऊपर से बारे आवे। अरे। अब यूं करते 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 सेठ जी बीजोड़ा ने हाका करण ढूका। अण बीजोड़ा ईर्ष्या करता जका मन में विचार देख्यो, कीकर भी करने बारे काढ दे। अरे। इने बारे काढो, ओ दिन रा जावे जणो आधो आधो घंटो अण कमरे में ऊभो रे। अरे। वो न मती वो सोरी करे जके में कोई फर्क नहीं। सोरी करे धन रुपया बीजा गणना हावळ मो तिजोरियों में मेले। अरे। अने ओटो जाए जणो ओटो बोलो बोलो लेन जाए। हेठों ने कहे, हेठों थे तो मोरे माथे थी तो एक्शन लो, एन ओ है जको थने ठा है बहुत बड़ो सोर है। अरे। दिन रा आधो आधो घंटो मो कमरे में ऊभो रे, थने ठा है। हैं? आधो आधो घंटो मो ऊभो रे। हेठों एक दिन तो ध्यान दियो कोनी, हेठों ने पूरो विश्वास हो, 2 दिन, 3 दिन में घणा जणा एन मतो मत बात करण ढूका जणो हेठों इन बात ने ध्यान दियो भाई, एक ध्यान राखो देखो। अरे। एक दिन हेठों ध्यान राख्यो, दिन रा मो गयो कमरे में। आपरे जको हेठ काम बळावे जको छुट्टी नी दे। एन वो पेशाब करने रो मस करन दौड़न सीधो कमरे में गयो। अरे। कमरे में गयो जको आधो घंटो बाहर नी आयो। हेठों मन में विचार देख्यो रे बात वारी हासी है। आज जावण दियो कोनी जको छन छन दौड़न गयो, आधो घंटो बाहर को आयो। अरे। बाहर आवते हेठों ने कह्यो, भाई तू मो कांई करे? के मो कांई करूं? वो ताळो खोल दे। कह्यो ने मो कांई कोनी, ताळो मत खोलो। नी खोलो, ताळो तो खोलो। अरे। हेठों माड़े ताळो खोलायो और बे तीन चार ना मजूर भाई भेळा भेळा गया। आज जको नो भांडो फोड़ करणो है नी, जकी सोरी करी जकी हैंग सोरी उघाड़नी। अरे। हैंग मो गया, कमरो खोलियो, कमरे में तो कांई नी। अरे। हम हेठों तजूरी का तजूरी खोलो एड़े में होई। हेठों बा तजूरी खोली तो ही मो कांई नी, एक मोटो थैलो पड़्यो, पण थैले में होई। हैं? पण थैले में होई कांई नी। अरे। अबे जको वो थैलो खोल्यो, थैले रे में फाटोड़ा कपड़ा। अबे। एक तो पहला निकल्यो धोतियो, पछे खमेस, पछे जको एक साफो। बे फाटोड़ा कपड़ा थैली में घालोड़ा, भळे देखे तळिये ते एक भळे लेडीज रा कपड़ा फाटोड़ा। अरे। बे देखे हेठों पूछ्यो रे कपड़ा किणरा है? एने कह्यो कपड़ा है तो ए जगह मारे पिताजी रा है, अबे। ए कपड़ा मारे माताजी रा है। हैं? ए पिताजी रा माताजी रा। तो आ कपड़ों तो कांई करे? अरे। कांई नी करूं सेठ जी। उण आंख्यां रे में पाणी आयो। सेठों कह्यो, हुयो कांई तो मने बात बता। के मैं नैनो हो जण मारे पिताजी गया परा। अबे। मारे पिताजी रे कपड़ा मारे माताजी होवड़ ते मेलता तीन टाइम है जको नमस्कार करती, बांरी पूजा करती, देख रेख राखती। अरे। आगे मैं 17-18 साल हो जणो मारी माताजी गया रा। जणो मारे पिताजी रे कपड़ा री मारे माताजी ख्याल राखती, प्रणाम करती, जणो मैं मारे माताजी रे कपड़ा हावड़ मेलिया, पिताजी रे हावड़ मेलिया। अरे। पर दोनों रा कपड़ा लेन मैं जको प्रणाम करूं, नमस्कार करूं, एन रोज है जको अने देखूं, देख देख अन मैं जको मारो मन बहलाऊं। अरे। जड़े भळे थैले में जो एक जूना पुराना कपड़ा निकले, ए किणरा है? धोती न खमेस न, ए मारा आपरा है। तो अने कांई करे? अने कांई करूं महाराज? सेठों ने कहे, सेठ जी, दिन रा मैं अठे आऊं जणो मारे पिताजी रे माताजी रे कपड़ा देखूं, प्रणाम करूं, पछे ए कपड़ा हूं पेरूं। अरे। पेर परान 10-15 मिनट फिरूं कमरे में, पछे पाछा खोल, पछे बारे। अरे। ए कांई कारण पेरे? सेठ जी, कपड़ा पेरणे री वजह आ है कि जद कदी मने मारे गादी रो या मने पद रो अभिमान आवे ने कि मैं इतना जणा रे माथे हूँ। अरे। मने अभिमान आवे ही नी, एन आवण ढूके जणो दौड़ूं जको कपड़ा पेर देखूं कि मारी एक दिन एड़ी हालत थी। अरे। एक दिन मारी एड़ी हालत थी, मने जको कदी अभिमान नी आवे। अरे। ए चीज देखूं, मैं एन कमरे में आऊं, ए चीज देखूं, जणो मने अभिमान है जको मारो दूर हो जावे। और मारे माँ बाप रो वचन है कि मैं कदी फोकट रो नी खाऊं, हमेशा काम करन खाऊं। अरे। हेठों रे तरा रा रा रा, आंखों रे में पाणी आयो। अबे। भगवान है मारे घरे, भगवान मिनख नी है, मारे घरे भगवान है। अरे। और इन भगवान रे माथे मैं आज शक कीनो है। आपरे नौकरों ने कह्यो, हमें जोयो जण नौकरों रे हमें आंखों में पाणी पड़्यो। बे ही है जको महात्मा रे पगे पड़िया, वे तो बहुत बड़ो महात्मा हो। अरे माँ बाप रे आदेश अनुसार बेवे, माँ बाप रा कपड़ों ने वो तो प्रणाम करे। अरे। तो बात बहुत बड़ी आत्मा है। सब पगे पड़िया से, मैं इण नाम लियो, मैं पाप रा भागी गया। एन बे हैंग गले पड़िया रे, मने माफ करो रे, मने माफ करो। अरे। जणा उण भाई कह्यो, देखो, मैं तो माफ कह्यो, मैं तो किण माथे री कूं करी। मैं मारो काम करूं, थे थोरो काम करो, माफ करो करनो। अरे। कोई थोरी गलती नी है। एन जे थे गलती करी है, थोने पछतावो होण ढूको जणो थोरे माफ हो गयो आपी। पछतावो कोई भी बात रो करो नी, जणो उणने जको प्रायश्चित हो जावे। अरे। थोरो प्रायश्चित हो गयो, मैं थोने कईं नी कहूँ। अबे जको सेठ जी, उण दिन बा जको सेठ जी रे जको दो तो लड़कियों ही, अरे। एक लड़को हो। बड़ी लड़की जके रो ब्याव तो कियोड़ो हो, अबे। और छोटी लड़की रो ब्याव उणी लड़के रे हाथे कीनो, जको है जको इतनी माँ बाप री बड़ी अच्छी सेवा करती, अरे। करतो। एन आपरी बेटी रो ब्याव कर दियो, एन बो है जको आपरो धंधो बीजो है जको है उणने हूंप दियो। अरे। एन सेठ जी आप भगवान री माला पेरण ढूक गया। सेठ जी कह्यो धंधो आपरो, और मैं तो है जको बूढ़ा हूँ ने मैं तो पेरो भगवान री माला। अब वो लड़को है जको सेठों री सेवा करे, सेठों री सेवा करे। सेठ जी की लड़की जकी बो हाथे ब्याव कर दियो, एन आपरे परिवार हाथे रेवे, एन बो नौकरों ने कणी दुख नी देवे, हैंग आराम रेवे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात वीडियो पसंद आयो वेला, बात अच्छी लागी वेला। अरे। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक जरूर कर देजो। और इण वीडियो रे कहणे रो मतलब ओ, कदी कदी अभिमान आ जावे तो एक बार लारलो बैकग्राउंड रो झांकन जरूर देखणो। रे कहणे रो मतलब ओ है कि मिनख ने कदी अभिमान आ जावे नी, तो एक बार पिछली जिंदगी रे बारे में थोड़ो है जको जरूर झांकन देखणो। यानी लारला दिन मारा केड़ा हा, उण दिनों में मैं केड़ो हो, या कोई गरीब वे तो उणने है जको हमें देख एन उणी जगह आपने हमजन पसे झांकणो, तो वो अभिमान है, घमंड है जको दूर हो जावे। तो दोस्तों, बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।